आज हरे संगवारी हो राजिम मेला के तीसरा दिन, अउ तीसरा दिन के भीड़ ला ये आप मन देख सकत हो। पर ये तीन अइसन संगवारी हो हल्लो मिला लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आए हूँ संगवारी हो छत्तीसगढ़ के राजिम कुंभ मेला। अउ आज हरे संगवारी हो यहाँ के तीसरा दिन। अउ अभी मैं हूँ संगवारी हो लक्ष्मण झूला में, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ यही ऊपर से आप मन ह यहाँ के गंगा आरती जो होथे ओकर स्थल ला देख सकत हो। ये आप मन ह काफी जबरदस्त सजाए गए हे। एकर जस्ट बाद संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही नदी में जो मेला भराए रथे वो ह, तो आप मन देख सकत हो। देख सकत हो संगवारी हो शाम के बेरा मेला के व्यू। सूर्य जस्ट ढलने वाला है अभी, ये तो आप मन देख सकत हो यहाँ के व्यू। यही गंगा आरती से संगवारी हो रास्ता बने हे, तो आप मन देख सकत हो तीरे तीर, जिहाँ आप मन ह मेन मंच अउ मीना बाजार जा सकत हो। यही से काफी जबरदस्त पंडाल बनाए गए हे। अउ जस्ट आप मन ला पहली संगवारी हो ये कलश देखे बर मिलही यहाँ। अउ ये शंकर भगवान के भी मूर्ति बनाए गए हे, जे काफी जबरदस्त लगत हे, तो आप मन देख सकत हो। स्वागत गेट देखे बर मिलही आप मन ला जबरदस्त, जेमे लिखा है राजिम कुंभ कल्प 2025। अउ आज हरे संगवारी हो मेला के तीसरा दिन, अउ तीसरा दिन में आप मन देख सकत हो एदे भीड़ ला। आज भी संगवारी हो काफी जबरदस्त भीड़ देखे बर मिलही एदे आप मन ला। ये तो मार्केटिंग लगे हे, जेमे ये साइड पूरा खऊ खजानी लगे हे, जेमे ओखरा वगैरह ले आप मन देख सकत हो। दुकान मन लगे हे, आप मन देख सकत हो, जेमे खिलौना वाला भी है, गुपचुप वगैरह सब। ये बैग वगैरह भी है काफी मस्त मस्त। मस्त जबरदस्त बैग देखे बर मिलही यहाँ आप मन ला। ये लगातार पूरा बैग के काउंटर है। फोकस करो। नदी के अंदर ही संगवारी हो सत्संग शिविर लगे हे, तो आप मन देख सकत हो। अउ जस्ट वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन हा अंदर आप मन ला दिखात हो का का बने हे अउ का बनत हे तेला। तो आप मन देख सकत हो। अब यही संगवारी हो संत मन के विश्राम गृह भी हरे, तो आप मन देख सकत हो एदे सब ये संत मन के रहे बर बनाए गए हे एदे। अउ यहाँ सत्संग भी होत हे एदे जस्ट। ये तो आप मन देख सकत हो यहाँ अंदर के व्यू, ये नदी के व्यू हरे संगवारी हो। मेला के आज हरे संगवारी हो तीसरा दिन, अउ आज भी पूरा कंप्लीट नहीं होए हे काम। ये तो आप मन देख सकत हो काम चलतेच हे। पुस्तक वाला भी दुकान है, जेमे आप मन ह गीता, रामायण सब पुस्तक ले सकत हो। ये हरे संगवारी हो कुलेश्वर महादेव मंदिर, ये आप मन देख सकत हो। अउ यहाँ आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो एक झांकी, ये आप मन देख सकत हो, जेमे दे एक ठो डरावना वाला है, भूत वगैरह वाला, अउ ये दे एक ठन मोगली वाला है, ये आप मन देख सकत हो। एक टिकट काउंटर भी बने हे। ये तो मनुष्य का बच्चा है, ये कहाँ से आया? अउ ए जगह लिखा है संगवारी हो, दो झांकी का मजा एक झांकी में कहिके। अउ अभी संगवारी हो, मैं आप मन ला ले चलत हूँ ये मोगली वाला में। अउ ये जस्ट टिकट कटवाथन अभी हमन ह, ये तो आप मन देख सकत हो, ये टिकट घर। अउ एकर अंदर ले चलत हूँ संगवारी हो आप मन ला, अउ यहाँ का का बने हे आप मन ला दिखात हूँ। देख सकत हो संगवारी हो भालू ला, जे हा मोगली ला पकड़े हे दे। ये तो मनुष्य का बच्चा है, ये कहाँ से आया? लगता है बेचारा जंगल में रास्ता भूल गया। तो आप मन देख सकत हो, ये भेड़िया मन सने मोगली ह। इस बच्चे को मोदी और उसका परिवार कभी अउ ये संगवारी हो लइका मन बर अच्छा हे, आप मन देख सकत हो, ये तो मोगली ह, ये बगीरा ऊपर में बैठे हे। अउ आप मन देखे हो मोगली शो ला। अउ लइकापन में संगवारी हो बहुत ज्यादा देखन हमन मोगली ला। अउ ये हाथी देख सकत हो। ए तो मगरमच्छ बड़े जान। अउ लास्ट म संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही ए दे भूत परेत, ए परेतिन दाई ना जी। परेतिन दाई सन संगवारी हो हल्लो मिला लेथन। ए दे कंकाल ला देख सकत हो। जब लइका रहेन संगवारी हो, त इही ला हमन डर्रान, अउ एदे आप मन देख सकत हो, परेतिन मन ला कइसे नाचत तेला। अरे दादा रे। यहाँ दलकरहा देख सकत हो संगवारी हो आप मन ह, एदे एकर मुड़ी कइसे ऊपर जात तेला। ए तो भालू अउ एदे, ए काय जी? एदे आप मन देख सकत हो। यहाँ आप मन ला एक डरावना वाला झांकी भी देखे बर मिलही, एदे आप मन देख सकत हो। चुमड़ी चुमड़ी ओखरा आप मन देख सकत हो, बहुत सारा। आज हरे संगवारी हो राजिम मेला के तीसरा दिन, अउ तीसरा दिन के भीड़ ला एदे आप मन देख सकत हो। अउ ये कौन से फल हे संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर से बताओ। जैसे जैसे शाम होत जाथे संगवारी हो, भीड़ वैसे ही बढ़ते जाथे, एदे आप मन देख सकत हो। अउ ये रात के नज़ारा देख सकत हो संगवारी हो आप मन ह, मेला के व्यू अउ ये लक्ष्मण झूला के भी एदे आप मन देख सकत हो। अउ अभी मैं हों संगवारी हो श्री राम वाटिका में, एदे आप मन देख सकत हो, एदे श्री राम भगवान अउ कौशल्या माता के मूर्ति काफ़ी जबरदस्त हे, एदे आप मन देख सकत हो। अउ भव्य यहाँ राम मूर्ति भी बने हे संगवारी हो, अउ लाइटिंग वाला जबरदस्त से गार्डनिंग टाइप से सजाए गए हे, आप मन देख सकत हो। अउ यहीं से संगवारी हो जो नदी में मेला लगथे ओकर व्यू दिखाहूँ आप मन ला। एदे आप मन देख सकत हो यहाँ के राम वाटिका, एदे काफ़ी जबरदस्त लाइटिंग हे। एदे श्री राम के भव्य मूर्ति। अउ एदे आप मन देख सकत हो संगवारी हो राजिम कुंभ मेला के व्यू, अउ एदे लक्ष्मण झूला के व्यू काफ़ी जबरदस्त लगत हे। त आज के वीडियो संगवारी हो बस यहीं एंड करथन, अउ वीडियो कैसे लागिस आप मन कमेंट करके जरूर से बताहू। त बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।